जय झूलेलाल दोस्तों। गणेश चौथ जूं तव्हांखे लख लख वाधायूं। अॼु जो वीडियो ख़ासि वीडियो आहे जंहिंमें मां तव्हांखे ॿुधाईंदसि त असां गणेश चौथ जी कथा कीअं कंदा आहियूं और कहिड़ियूं कहिड़ियूं तयारियूं कंदा आहियूं। अचो त वीडियो शुरू था कयूं पिया। जीअं त गणेश चौथ जी कथा जेका आहे ब्राह्मण जे घर या मंदिर टिकाणे में वञी करे ॿुधबी आहे, पर अगरि असां इहा घर में कयूं था त कीअं कजे उहो मां तव्हांखे ॿुधायां थी पई। सभिनी खां पहिरियों ठाहिबी आहे थाली जंहिंमें कुमकुम सां कढिबो आहे गणेश ओम और नवग्रह मंत्र उच्चारण कबो आहे। ओम गण गणपतये नमः। चांवर विझबा आहिनि, गुल विझबा आहिनि। अगरि महाराज स्वामी इहा पूजा कराईंदा आहिनि त उहा पूरी मंत्रनि सां और रिधी सिद्धीअ सां पूजा कराईंदा आहिनि, पर असांखे सभिनी मंत्रनि जो ज्ञान कान्हे त असां सिर्फ़ु गणेश मंत्र जो उच्चारण करे करे असां इन में चांवर ऐं गुल विझंदासीं। गणेश जे मथां रखबी आहे सोपारी। जेको विर्त ॾाईंदो आहे उहो सोपारी जेका आहे सोपारी बि ॾाईंदो आहे, मतिलबु साल जा जेके 12 गणेश चौथ ईंदा साॻी सोपारी रखंदो आहे। मां ॾायो न आहे पर मां हर गणेश चौथ ते इहा ई सोपारी रखंदी आहियां, पर केरु अगरि हिकु दफ़े लाइ गणेश चौथ रखे थो पियो त सोपारीअ जी जॻह ते उहा अटे जी सोपारी ठाहे रखी सघंदो आहे। सोनेरी थाली ठाही आहे जीअं मां ॿुधायो मां हेठां स्वास्तिक कढंदासीं, ओम नवग्रह, चौमुखो ॾीओ, सोपारी रखी आहे मां इन में विच ते। और जीअं मां ॿुधायोमांव सोपारी जेका आहे अगरि ॾायल आहे त हिकिड़ी सोपारी सॼो साल हलाइबी आहे और हिकु ॾींहं लाइ रखो था त अटे जी सोपारी ठाहे करे रखबी आहे हिते। इन थालीअ में गणपति बापा खे बि विराजमान कयो आहे, नंढड़ी सी मूर्ति रखबी आहे, गॾु प्रसाद में लॾूं चाढ़बा आहिनि। हीअ गणेश चौथ जेका आहे तिरनि वारी हुई त मां हिते तिरनि जा लॾूं खयां आहिनि। नॉर्मल गणेश चौथ में ये अटे ऐं खंड जा लॾूं रखबा आहिनि। 7 लॾूं रखबा आहिनि जंहिंमां हिकु लॾूं हूंदो आहे न्याणीअ जो, हिकु ब्राह्मण जो, हिकु भॻवान जो, हिकु गांइ जो, हिकु कुए जो, हिकु पंहिंजो ऐं हिकु घर जो। अहिड़े नमूने 7 लॾूं रखबा आहिनि। 2 फल रखबा आहिनि। हिकु फल हूंदो आहे न्याणीअ जो ऐं हिकु हूंदो आहे पंहिंजो। ॾिसो हिन में मां कचो खीर ऐं खंड खयो आहे अर्घ जे लाइ। 2 फल, हिकु न्याणीअ जो ऐं हिकु पंहिंजो। उन खां पोइ लोटो खयो आहे जल जो छंडे जे लाइ और अर्घ ॾियण जे लाइ। इन सां गॾु चांवर ऐं तिलक। पूजा शुरू करण महिल सभिनी खां पहिरियों ॿारबो ॾीओ। ॾीओ जेको आहे चौमुखो ॿारबो आहे और जिते मां लॾूं ॿुधाया लॾुनि जी जॻह ते जाम ॼणा कुटी यानी चूरी बि ठाहींदा आहिनि। गणपति बापा ते चाढ़बा आहिनि दुर्वा ऐं गुल, चांवर विझंदासीं, तिलक हणंदासीं और मंत्र उच्चारण कंदा रहंदासीं। उन खां पोइ ॾीओ ॿारबो आहे। शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीप ज्योति नमोस्तुते। दीप ज्योति परब्रह्म दीप ज्योति जनार्दन दीप हरतु में पाप दीप ज्योति नमोस्तुते। ॾीओ ॿारण महिल इहो मंत्र चइबो आहे। उन खां पोइ हथ में खणबा आहिनि थोरा सा गुल ऐं थोरा सा चांवर ऐं उन खां पोइ कथा शुरू कबी आहे। भगवान जी स्तुति कंदासीं, थोरा सा चांवर कथा जे मथां विझंदासीं ऐं उन खां पोइ असां कथा शुरू कंदासीं। अचो त मां तव्हांखे हाणे कथा ॿुधायां थी पई। श्री गणेश चौथ जी कथा। रतनसापुर नगर में अजीत कुमार नाले हिकु शाहूकार ऐं धर्मात्मा शख्स रहंदो हो। हिन वटि संसार जा सभु सुख मौजूद हुआ पर औलाद कोन हुयसि। पंडितन खेसि ॿुधायो त जेकॾहिं तुंहिंजी स्त्री गणेश स्वामीअ जो व्रत रखंदी त पक पुत्र संतान थींदो। अजीत कुमार बि पंहिंजी स्त्री रमादेवी खे श्री गणेश जे व्रत जी विधि ॿुधाए वापार लाइ परदेश हलियो वियो। हेॾां गणेश स्वामीअ जे व्रत रखण करे रमादेवी खे हिकु सुंदर ऐं सुलक्षणो पुटु ॼाओ जंहिंजो नालो श्याम सुंदर रखियो वियो। ओॾां अजीत कुमार देश घुमंदो 8 सालनि बैदि पंहिंजे नगर वापसि मोटी रहियो हो त संदसि जहाज़ हिकु हंधि फासी पियो। पंडितन खेसि ॿुधायो त हिन देश में हिकु श्याम सुंदर नाले बालक रहंदो आहे। इन जो जॾहिं हिन जहाज़ ते पेर पवंदो तॾहिं जहाज़ हलंदो। अजीत कुमार पंहिंजा माण्हू मोकिले बालक खे घुरायो जो हाणे 7 सालनि जो अची थियो हो। बालक जीअं जहाज़ ते पेर रखियो तीअं जहाज़ हलणु शुरू कयो।
बालक खां पुछण ते अजीत कुमार खे ख़बर पई त हू संदसि जो ई पुटु आहे। तंहिं करे ख़ुशीअ में भरिजी हिन बालक खे गोद में खयो ऐं जहाज़ तां लही घर ॾांहुं पेई वियो। वाट ते हिक नांग खे बाहि में सड़ंदो ॾिठाई, जंहिं खेसि बचाइण लाइ प्रार्थना कई। अजीत कुमार ॾाढो दयालु हो, जंहिं करे हिनखे नांग ते दया आई। जीअं नांग खे बाहि मां ॿाहिरि कढियईं, तीअं नांग खेसि ॾंगण लाइ आयो। अजीत कुमार नांग ॾांहुं निहारे चयो, छा ही भलाई जो बदिलो थो ॾीं? नांग खेसि ॿुधायो त तुंहिंजी स्त्री श्री गणेश देवता जे व्रत जो पालन कोन कयो आहे। इन ते अजीत कुमार नांग खे वापसि मोटण जो अंजाम ॾेई पाण घर आयो। हिन घर अची ॾिठो त संदसि स्त्री गणेश स्वामीअ जो व्रत रखी पूॼा करे रही हुई। हिक पासे कुटीअ जो कटोरो, ॿिए पासे कचो खीर रखियो हो। इन जे विच में गुल फुल अगरबत्तियूं ऐं चौमुखो ॾीओ पियो ॿरियो। पूॼा पूरी करे चंद्रमा खे खीर जो अर्घ ॾेई ही सभु खाई पी वञी सुम्हिया। नांग जॾहिं ॾिठो त अजीत कुमार वापसि कोन आयो, तॾहिं खेसि ॾंगण जे लाइ संदसि घर आयो ऐं पूॼा वारो बाक़ी बचियल प्रसाद खाई छॾियो। ख़ुशीअ में भरिजी जीअं ॾीए भरिसां आयो, तीअं गणेश देवता प्रगट थियो ऐं पंहिंजे त्रिशूल सां नांग खे मारे छॾियईं। प्रभात वेले जॾहिं अजीत कुमार उथियो त नांग खे मुअल ॾिठाई। हिन रमादेवीअ खां पुछो, तो ही पाप छो कयो आहे? रमादेवी खेसि ॿुधायो त मूं ही पाप कोन कयो आहे। ही असांखे हिते खाइण लाइ आयो हो, पर गणेश देवता खेसि मारे छॾियो ऐं असीं बची वियासीं। इहा सभु उन्हनि जी ही कृपा आहे। इहो ॿुधी अजीत कुमार ॾाढो ख़ुशि थियो। जेको प्रेमी श्री गणेश देवता जो व्रत रखी कथा कंदो या ॿुधंदो, उन जूं सभु मुरादूं पूरियूं थींदियूं। बोलो गणपति बापा की जय। कथा पूरी करे हथ में जेके चांवर ऐं गुल पकड़िया हुआसीं उहे भॻवान ते चाढ़ींदासीं और जेका मनोकामना हुजे उहा चइजे। इन खां पोइ कबी आहे आरती। आरती जेका आहे, असां जेका थाली ठाही आहे उहा ई थाली खणी करे असां आरती कंदा, छाकाणि त मुंहिंजे मंदर में गणपति बापा जी वॾी मूर्ति आहे। ॾिसो, या गणपति बापा जी मूर्ति रखी इन थालीअ सां ही आरती कजे, या ॿियो ॾीओ बि तव्हां ठाहे सघंदा आहियो। गणेश देवता जी आरती कंदासीं, उन खां पोइ कपूर आरती कंदासीं, कपूर गौरम जंहिंमें चइबो आहे। ऐं उन खां पोइ असां पाईंदासीं पलव। पलव जो वीडियो मां पहिरियों ई अपलोड करे चुकी आहियां, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में आहे। उन खां पोइ भॻवान ते प्रसाद चाढ़ींदासीं और पोइ अगरि चंड निकितो आहे त अर्घ ॾियण वेंदासीं। अर्घ जेको आहे कचे खीर ऐं खंड सां ही ॾिबो और चइबो आहे, हथ कड़ी पेर कड़ी अर्घ ॾियां कोठे चढ़ी। ईअं 3 दफ़ा चइबो आहे। पहिरियों खीर खंड सां और उन खां पोइ वरी पाणीअ सां, जेको जल जो लोटो असां रखियो होसीं उन सां असां चंद्रमा के अर्घ ॾींदासीं। साॻियूं सिटूं चवंदासीं, हथ कड़ी पेर कड़ी अर्घ ॾियां कोठे चढ़ी। हथ जोड़ींदासीं और उन खां पोइ आरती जी थाली घुमाईंदासीं। और इहा हमेशह कामना कजे त हर सुहागन जेका आहे पंहिंजे घर वर सां खुशहाल हुजे, सभिनी जा सुहाग हमेशह सलामत हुजनि। चांवर चाढ़ींदासीं, थोड़ा सा गुल, हथ जोड़ींदासीं। इते असांजी पूॼा पूरी थी। उन खां पोइ असां विर्त छोड़ींदासीं, प्रसाद सभिनी में विराईंदा जीअं जीअं मां तव्हांखे ॿुधायो। और उन खां पोइ असां प्रसाद खाई करे विर्त छोड़ींदा आहियूं। मां कोशिशि कई आहे सभु ॻाल्हियूं कवर कयां। अगरि मूंखां काई ॻाल्हि रहिजी वई हुजे न त मूंखे कमेंट सेक्शन में ज़रूर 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 ॿुधाइजो। और अहिड़ी कहिड़ी वीडियोस तव्हां मुंहिंजे चैनल ते ॾिसणु चाहियो था उहो बि मूंखे कमेंट करे ज़रूर ॿुधाइजो। अगर तव्हांखे मुंहिंजी वीडियो पसंद आई हुजे तो उनखे लाइक कयो, शेयर कयो और सब्सक्राइब कयो। और मुंहिंजी ईंदड़ वीडियोस के ॾिसण जे लाइ बेल आइकॉन ज़रूर क्लिक कजो। जय झूलेलाल।